ऐं न वरी शेर दिल खे बि छॾींदासीं। बस हाणे बस ई मारींदा मुड़स शेर दिल खे। वञी पटी करा पुलिस खां लेटर वठ। ऐं मुंशी तू मंठार खे वठी न हाकम जो बिलो कयो। ॾिसोसि जेकॾहिं मरी वियो त खॾ वञी पए, जीअरो आहे त लठियूं हणंदा हिते वठी अचोसि त मां ॾेखारियांसि ॾींहं जा तारा। खणो हिननि खे मां वञी हिननि खे बाहि में विझ, बाहि में। ॾिस सोट ॾिस चाचो हथियार सां कीअं कंधार थो लॻे। चाचो मामा जरा मां का भी खुशामद नथो कयां, मां तो तुझो अदब तो कयां। वॾो आछी ॾाढ़ी थी बा। अरे अॻे मूंखे ॾिसी घिटी मटाईंदो हुए, हाणे वरी अदब वारो थियो। ओ मामा चरियो नथी माज़ी खे विसारे। इनकार आहे मूंखे उन्हनि जे हर हुकुम जो। मां उन्हनि कूड़नि वॾेरनि खे नथो मञां जेके धरतीअ जे धणनि जा दुश्मन आहिनि। आरायल जुआरी वांगुरु कंध हेठि कयो बिठायो। अरे भितर जेतिरो शैतान जबल जहिड़े बालाज खान जे माण्हुनि खे ज़ख़्मी करे फण सां ॿधी वियो ऐं हुनजे वार खे बि तओ कोन आयो। खोर शेरदिल मुड़स माण्हू आहे, पर बालाज खान सरदार आहे। हू हुन सां पूरो किथे पइजी सघंदो? एतिरी कावड़ छो सारंग? मूं ॾिसी परते थो फेरी। तोसां त कावड़ कोन्हे, पर गमदिल सां परतल बि न आहियां। पोइ सलाम छो कयां? सारंग तुंहिंजे सोट असां ते हथियार ताणिया, पोइ बि कावड़ असां सां। बलारे जी तूं मंग वठंदे त पोइ तोखे छॾे ॾींदासीं। पहिरियां पंहिंजे चाचे खे त सम्झाए न, जेको वते थो सॼो ॾींहुं ॻोठ में पढ़ा ॾींदो। उन जी इजाज़त सां असां चाचे मिठड़ सां रिश्तो करण विया हुआसीं। एतिरो ॾाढो छो सारंग? छा सफ़ा असां भाड़िया आहियूं छा? तव्हां भले पाण खे मोतबर सम्झो, पर भाड़ी असां बि न आहियूं जो मुंहिंजे सोट मल्हार जे नाले थियल छोकिरी तूं परिणिजी वञी, हा न? सारंग चाचो नूरल मिठल वारनि सां रिश्ते ते राज़ी नाहे त पोइ तव्हां छो था लुछो? इहा ई त ख़बर कोन थी पए न त चाचे जो मथो छाते ख़राब थियो आहे। पर हिन गमदिल खे त सम्झणु घुरिजे हा। जल्दी में मुड़ुस घोट पियो थिए। मां घोट थियां या न थियां, पर तव्हां बि पंहिंजो पाण खे संभालियो। अक ते पाड़ मुंहिंजी बि नाहे, मता तव्हांजो मथो ख़राब हुजे। अरे मथो तुंहिंजो ख़राब आहे, वरी जेकॾहिं संग वठण जो सोची न त इहो सिर बि न हूंदुई। हाँ साईं, वॾा मुड़ुस माण्हू आहियो, मारींदव मूंखे। अचो मारियो, मारियो मूंखे। सारंग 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 चले बत्ते दादा उधर मारो नच्चे वाले दो। अरे मालूम न खिलाओ बत्ते नहीं चल के बत्ते नहीं चलो के बस दा बस चलो के न खिलाओ यार। शेरदिल बालाज खान जे हिकड़े गार्ड खे ज़ख्मी करे ॿिए खे वण सां ॿधी छॾियो आहे। इन जे करे पुलिस उन जे पोयां आहे। चाचा शेरदिल आहे त असांजे हुकुम जो इनकारी, पर कम न कंधारनि वारो करे आयो आहे। इन जे करे शेरदिल जो साथ ॾियणु घुरिजे। बालाज खान जे दुश्मन खे अखियुनि ते विहारींदुसि, पर शेरदिल उन्हनि माण्हुनि मां नाहे रहल। शेरदिल खे पंहिंजो करणु मुश्किल आहे। शेरदिल ते कावड़ बि मुंहिंजी घणी आहे, पर आहे असांजे दुश्मन जो दुश्मन। इन जे करे पंहिंजो वाह वाह माफ़ करे छॾियांसि थो चाचा। पुलिस खे पलियो त शेरदिल तव्हांजो ताबेदार थींदो। वॾा बाबा कमदार याकूब ऐं कूड़ कॾहिं बि न साईं। पुलिस बालाज खान जी वंगारू आहे, उनखे पलण बि मुश्किल आहे। बालाज खान असांजे सीने वारो कान आहे चाचा, पुलिस खे हर हाल में रोकणो पवंदो। सिकंदर खान खे मौत जहिड़ी ज़िंदगी ॾियण वारो मंठार अञा आज़ादु आहे। इन मां तूं नथो सम्झी त सूबेदार बालाज खान जो केतिरो वफ़ादार आहे। चाचा पुलिस वटि पैसा हलंदा आहिनि, पैसा। बालाज खान सूबेदार जो सॻो नाहे, पैसो सूबेदार जो रंग ई बतलाईंदो। हाँ बाबा, पैसो असां जहिड़नि जो बि ईमान मटाए छॾींदो आहे। पैसे में वॾी ताक़त आहे। रावल खान सिकंदर अञा अस्पताल में आहे। मुंहिंजो दिमाग़ जाइ ते नाहे। तूं कोशिशि करे ॾिस
मन सूबेदार तुंहिंजे ॼार में फासे। कमदार तूं वञी शेर दिल खे चओ त रावल ख़ान ऐं वरियल ख़ान तुंहिंजे कयल कारनामे खां ख़ुशि आहिनि ऐं तुंहिंजे लाइ कोशिश में आहिनि त पुलिस तोखे तंग न कंदी। हाज़ुर बाबा, शेर दिल खे वञी अहिड़ियूं थो हुकुम जो यादि रखंदो। कमदार शेर दिल जे चाचे खे बि वठी अच त मां बि हुन जे मथे ते हथ रखां। वॾा बाबा, अकबर त तव्हांजे हुकुम ते असुल पहिरें उघाड़े ईंदो, पर वॾा बाबा पुलिस वटि शमन ऐं कादिर बि क़ैद आहिनि। जेकॾहिं तव्हां उन्हनि खे छॾायो न त शेर दिल पाण ई ठही वेंदो। उन्हनि जो बिलो कयां थो मां कमदार, तूं पंहिंजे कम सां लॻी वञ। शेर दिल ठही वियो न त पोइ बालाज ख़ान मरी वेंदो। कमदार, तुंहिंजे भोतारनि जी महिरबानी। बाक़ी शेर दिल जे सीने में शींहं जी दिल आहे, शींहं जी। जेकॾहिं बालाच जा उन जा वाठा शेर दिल जी वाट रोकींदा न त वायूं पताल करे छॾींदो मान। हो बाबा, कंधारनि वारो कमु ॾेखारियो आहे तो छा यादि कंदो इहो बालाच ख़ान। कमदार मां वरियल ख़ान सां मिलण ईंदुसि, तूं उनखे चई छॾजांइ। ऐं वरियल खे इहो बि चई छॾजांइ त मां वॾेरनि जी ओताक ते कोन वेंदो हां। शेर दिल, तूं भले ओताक जी हाज़ुरी न भर बाबा, तोसां लेखा थोरा ई कबा बाबा। रावल ख़ान ऐं वरियल ख़ान जी कोशिश आहे त कादिर ऐं शमन खे बि पुलिस खां छॾाइनि। ओए, मां तुंहिंजे वॾेरनि जो सलामी कोन थींदुसि, छो त मूंखे वॾेरनि खां नफ़रत आहे ऐं इहा नफ़रत रहंदी। पूरी वॾेरा शाही खां मूंखे नफ़रत आहे। उन्हनि खे सलाम कयां, इहो मुंहिंजी दिलि मञे ई कोन थी। तुंहिंजी मर्ज़ी बाबा, भले भोतारनि जो तूं सलामी न थी, बसि छड़ो बालाच ख़ान खे बर्बाद कर। मुंहिंजा वॾेरा तोसां राज़ी आहिनि। भली, तुंहिंजा भोतार पंहिंजी दिलि खे ख़्याली पुलाव खाराइनि, मां उन्हनि खे रोकियां कोन थो, पर बालाच सां मुंहिंजी पंहिंजी जंग आहे। तुंहिंजे वॾेरनि जे करे मां उन सां कॾहिं बि कोन विढ़ंदुसि। शेर दिल चरियो आहे, वरियल ख़ान जे लाइ असांजी दिलि में मान आहे। चाचा, भली तूं पंहिंजी दिलि खे पक ॾे, पर शेर दिल हर हाकिम जे हुकुम जो इनकारी आहे। ॾाढो अॾो आहे तुंहिंजो भाइटियो अकबर। लॻे थो त तो नंढे हूंदे शेर दिल खे ज़हर जो दुको खारायो आहे, तॾहिं त बाबा खून खून थो करे। बसादा छा कयां, ॾिंगो थी पियो आहे। कमदार मिड़ई पार त हुजई, परदो रखियूं अचजांइ। तूं फिक्र न कर अकबर, कमदार शेर दिल जी कची कोन कंदो बाबा, पर तूं बि शेर दिल खे समझाइजांइ, सफ़ा सुलडारो थो करे, छो त कमदार याकूब ऐं कूड़ न बाबा न। चाचा मिठल, मल्हार ऐं सारंगुली को लताड़े बीठा आहिनि, हाणे उन्हनि जो बंदोबस्त बि करणो पवंदो। नूरल खे चवंदुसि पंहिंजे छोकरनि खे सम्झाईंदो, तव्हां झेड़े जी ॻाल्हि न कयो। बाक़ी रही मिठल सां तव्हांजे संग जी ॻाल्हि, सा तव्हांजी मर्ज़ी आहे। राहिब, रिश्तो कयूं त कीअं कयूं? मिठल जा मिट मुंहिंजे भाउ गमदिल खे मारण लाइ तयारु आहिनि। वाह, मिट त तव्हां आहियो मुंहिंजा, पर जे तव्हांखे मौत जो ख़ौफ़ थियो आहे त पोइ तव्हांजी मर्ज़ी। मां पंहिंजी न्याणी खारी में खपाइण लाइ कोन निकितो आहियां। तूं चुप छो आहीं गमदिल, ॻाल्हाई छो नथो? मिठल ते पोइ का बि मयार कोन थींदव। अदा साहिब, चाचे मिठल ते असांजी मयार न आहे, बाक़ी न सारंग ऐं मल्हार खे मां कॾहिं बि माफ़ कोन कंदुसि। वाह गमदिल वाह,
वॾो मुड़सुनि वारो कमु कयो अथई। अड़े रे तूं नाले थियल वॾी कोन थो वठी, बाक़ी मल्हार ऐं सारंग खे मारींदे। अड़े तोखां त पेरनि में शेर ॿधी नचण वारा भला आहिनि। तूं अचायो छो वॾो थियो आहीं? काका मिठल कावड़ छो थो करीं? बाक़ी तोखे मां ॿुधाईंदो हलां त तोखां राबेल जो रिश्तो केर बि कोन वठंदो। काके नूरल सॼे तर में सोना ताज पारायनि तुंहिंजी धीउ खे। ज़बान बंदि कर त ज़बान न वठाए। हा ॿुध, मुंहिंजी न्याणी खीर जीअं अची आहे, अड़े मन त तव्हांजा मेरा आहिनि। वहाब तुंहिंजो भाउ ताना थो ॾे मूंखे, सम्झाइसि न त सुठो कोन थींदो। कमदिल तूं अहिड़ो थींदे मूं कॾहिं सोचियो ई न हुयो। तव्हां सभिनी जी नज़रुनि में मां ई ख़राबु आहियां दादा, पर तव्हांखे वक़्तु ॿुधाईंदो त कमदिल सचो हुयो या कूड़ो। वक़्तु भले कहिड़ा बि खेॾ खेॾे, पर हींअर त चाचे मिठल जो तव्हां बि त मान कोन रखियो न। रुगो मिठल जो न, पर मुंहिंजो बि टको मान कयो आहे मुंहिंजे भाउ। कहिड़ो मुंहुं खणी हाणे ॻोठ में घुमबो? तूं परेशान न थी वहाब, गमदिल जी ग़लती आहे, पर करे बि छा थो सघजे। शेरदिल जे सीने में वाकई शींह ई दिलि आहे अकबर। बालाज खान जे ॻोठ में वञी उन्हनि जे माण्हुनि खे बुछड़ो करे बालाज खान खे मुंहं में चमाट हणी आयो आहे। तव्हांजी ॻाल्हि सही आहे, पर हाणे त बालाज खान असांजो दुश्मन थी पियो न साईं। बालाज खान जी दुश्मनी तव्हांजो वार बि विंगो कोन करे सघंदी अकबर। शेरदिल असांजी दिलि ठारी आहे ऐं असां शेरदिल सां गॾु आहियूं। बाबा शेरदिल आहे तव्हां घर। बालाज खान जहिड़ा 10 दुश्मन पाले थो सघे अकबर। अजायो पघिरजी वियो आहीं। मूंखे पघर बि शेरदिल जे करे ईंदा आहिनि अदा। असांजी त पोख पकल आहे। अकबर तूं असांजे ॻोठ में आहीं, तोखे पक हुजे त वरियल खान तोखे अकेलो कॾहिं कोन छॾींदो। हाणे त मुंहिंजो सिकंदर खान बि ठीकु थी वियो आहे। साईं रब ॼमार ॾींदो सिकंदर खान खे। बस बाबा पारत हुजे तव्हांखे। असांखे तव्हांजो हर वक़्तु ख्यालु आहे अकबर, पर तूं शेरदिल खे सम्झाईंदो रह। रस्ते ईंदे वेंदे असांखे सलाम कंदो त ॾुखियो ॾींहुं कोन ॾिसंदो। शेरदिल जज़्बाती आहे ऐं थोरो अकुल बि घटि अथसि। बसि तव्हांखे पारत हुजे उनजी दिलि में न कंदा कयो साईं। शेरदिल खे अकुल आहे अकबर, पर हू भाईंदो कंहिंखे न आहे। भले न भाए, बालाज खान जी वसंदी वीरान करे असां राज़ी आहियूं उन सां। बालाज खान जी बर्बादी असांजी ख़ुशी आहे कमदार, पर शेरदिल खे बि असांजो सलामी थियणु घुरिजे कमदार। शेरदिल ज़ाले खां कोन कबार आवल। अकबर पाण उनखे वञी सम्झाईंदो। अकबर शेरदिल असांखे बि मिठो आहे, बसि उनजी उॾार थोरी घटि करे असांजे साम्हूं। हाज़ुर बाबा हाज़ुर। आईंदा शेरदिल तव्हांजे अॻियां ईंदो त पेरनि ते हथ रखी पोइ वेंदो। हाणे बाबा मूंखे इजाज़त, मां वञां थो। आहे त ॾाढो मुश्किल, पर जे अकबर चए थो त पोइ मञूं था। कमदार याकूब ऐं कूड़ कॾहिं बि न साईं, कॾहिं बि न। कमदार चाचा रोके छॾियो आहे, न त शेरदिल हर रोज़ असांजे दर जी हाज़ुरी भरे पोइ वञी मानी खाए। न रावल, शेरदिल असांजे दुश्मन जो दुश्मन आहे ऐं उनजे मथे ते हथ रखणो आहे। बाबा आहे शेरदिल नागन खाधो, पर वरी बि त असांजे कम थो अचे न। उन जे करे शेरदिल खे हज़म करणो आहे, छो त कमदार याकूब ऐं कूड़ कॾहिं बि न साईं, कॾहिं बि न। बालाज खान तू शाहनवाज के आजाद कर।
मां तोसां वाइदो थी कयां त असां ही सभु कुझु तोखे ॾेई वेंदासीं, तड़ छॾे हलिया वेंदासीं। असांखे कुझु कोन थो घुर्जे। मूं पहिरियां बि ग़लती कई हुई, शाहनवाज़ खे वञण ॾिनो हुयो। हाणे ॿीहर आज़ाद कयांसि त जीअं हू पुते फरियादी थिए। न माई न कोन थींदो तो ते फरियादी। असां राज़ी आहियूं तोसां। ज़ोर अज़माई का असांजी बस आ। हाणे रुगो हिकु दफ़ो माफ़ी मिले। शाहनवाज़ जॾो माफ़ी जहिड़ो न आहे माई, उनखे आज़ाद कोन कंदुसि। आसरो पले छॾ। सदोरी, बालाज खान मां रहम जी उमेद न कर। तूं पंहिंजा लुड़क न हार। बालाज खान खे इहे लुड़क कोन नज़र ईंदा। काॾे वञूं? असां काॾे वञूं मरियम? मुंहिंजो मुड़ुसु कैद में आ। मां छा कयां? बालाज खान, मुंहिंजी बिंत के मन, शाहनवाज़ खे आज़ाद कर। मरियम जी ॻाल्हि कोन ॿुधई? बालाज खान रहम वारी दिलि सीने मां कढी छॾी आहे। बालाज खान क़यामत में कहिड़नि कहिड़नि गुनाहनि जी सज़ा काटींदे, ऐं अहिड़ो नाहक न कर। हिकु दिलि चवे थी त तोखे घुटो ॾेई हिकिड़ो गुनाह ॿियो कयां, पर वरी बि तोखे नसीब बचाए था वञनि। हिकु मूंखे चो, सभिनी खे गॾु मार त तुंहिंजी जान छुटे। ईअं बि कंदुसि। सभिनी जी ख़बर हिकु ई ठाहींदुसि। हाणे तूं सभिनी खे ॻोल्हाए। मरियम, तुंहिंजे मुड़ुस खे त क़बर जी मिट्टी बि कोन नसीब थींदी। एतिरो रंजायो आहे असांखे तुंहिंजे मुड़ुस। ख़बर नसीब थिएसि या न, पर सदोरी, बालाज खान त असांजा साह ई सुकाए छॾिया आहिनि। शाहनवाज़ खान खे सम्झाई आ त बालाज खान सां बग़ावत न करे आ। घणो ई रोकियोमांसि, पर कोन मुड़ियो। हाणे पाण कैद में आ ऐं सज़ा असां था खाऊं। मुंहिंजो त मासूम पुट बि नाहक में आ। मां काॾे वञा? कंहिंखे चवां? कंहिंखे धां ॾियां मां? उॾारे थी ऐं वहशत माण्हू मारे थी। मज़लूम जॾहिं जो कंद खयो, न रहंदो तुंहिंजो नाहो नगर। पाप नगर, पाप नगर। धीअ, तूं एतिरो छो थी सोचीं? न मां कुझु बि नथी सोचियां, बसि ईअं ई वेठी आहियां। राबिल, तूं मायूस आहीं न? त मुंहिंजो बि मन मरियो थो वञे। इहे दर्दनि जे दरिया में गोता न खा मुंहिंजी धीअ। वक़्त जो बेरहम थी पियो आहे, त पोइ मां छा कयां? ॾाढो त दिलि खे सम्झायां, पर सम्झे ई नथी। छा ॻाल्हि आहे मिठल? कुझु परेशान आहीं? ख़ैर त आहे? ख़ैर किथे आहे बुरा? बालाच जे माण्हुनि अकबर ऐं शेरदिल जो रस्तो रोकियो। शेरदिल अलाह ख़ैर कयो। बालाच जा माण्हू धरकी थी पिया ऐं हू वरी सारंग खान कम दिल सां विड़ियो आहे। एॾी चोटी आहे नूर वारनि छोरनि खे। मिठल, वञी खूह जे तरे में पवन ये गमदिल वारा भी नूरल वारा भी। तू उन्हनि जे करे पंहिंजो पाण खे परेशान न कर। परेशान कीअं न थिया? झेड़े जो बुनियाद त असांखे था बणाइनि न, नूरे वारा छोकिरा। बाबा, मूं अभागीअ जे करे कड़क जे अटे जी थो पियो ॻोइजी। बस नसीब जी ॻाल्हि आहे, छा कयां? बाबा, तुंहिंजी परेशानी जेकॾहिं मुंहिंजे मौत सां ख़त्म थिए, मौत त हर सदके थिया मुंहिंजा मिठड़ा बाबा। मां तुंहिंजे मथां
सौ वारी सदको थिया मुंहिंजी धीअ राणी। मूंखे त पहिरियों ई ज़माने जी बेरुखीअ बर्बाद कयो आहे। वरी तूं बि अहिड़ियूं ॻाल्हियूं थी करे धीअ। इहो ॿुधाए मिठल मरंदो या बचंदो? तू रुगो इजाज़त ॾे बाबा। राबेल तुझे मथा कुर्बान थी वञे, तुझी जान भी छुटी पवंदी ऐं तू भी ज़माने जे मेड़न खां आज़ाद थी पवंदी बाबा। भई चरिया थी विया आहियो छा मिठल? भई रलजी पहिरियां ई मुंहिंजो सिर खणंदो। तव्हां जूं इहे ॻाल्हियूं त मुंहिंजो जी झोरे छॾींदियूं। अमा अल्लाह साईं ख़ैर कंदो, अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर। चाचा तुंहिंजे करे माण्हुनि असांजो तमाशो करे छॾियो आहे। माण्हुनि तमाशो नाहे कयो सारंग, तमाशो त तव्हां था कयो। अॻे हिकिड़ो मल्हार हो, तो बि साॻिया ई पेर खया आहिनि। चाचा अॼु मुंहिंजे हथां खून थी पवे हा। रस्ते वेंदे ताना था ॾियनि, एतिरा हू कंधार आहिनि जो मल्हार जे नाले थियल छोकिरी हू वठंदा। सारंग अॼु अच त जान छॾाए अचूं। एतिरा मोतबर आहिनि जो तो सावड़िया आहिनि ऐं वञी बि मल्हार जी था तकनि। ये नाहक न कजे मल्हार पुट, हे मुझे पोती मेड़ा थई, मानू न मारजे। ओ अमा मुंहिंजी क़यामत कारी न कर। अॼु गमदिल हूंदो, गोअर हूंदो या मल्हार हूंदो। न अदा न, असां तोखे वञण कोन ॾींदासीं। बाबा तू रोक न अदा खे। सारंग तू चुप छो आहीं? तू चवी छो न तो कुछ अदा खे? चाचे हथियार खणण ते मजबूर कयो आहे मल्हार खे। मूंखे बि हथियार खणी ॾे त मां गमदिल ऐं गोहर खे पूरो करे अचां। वारो कयो, पाण सां नाहक कयो, माण्हू मारियो, पर उन खां पहिरियां असांखे मारियूं वञो। तोखे छो मारिया अबा? पंहिंजो पाण खे मारींदुसि जीअं तुंहिंजे मथे जो सूर ख़तम थी वञे। मल्हार पुट, मल्हार हथ कढ हथियार मां, हथ कढ मल्हार। चरियो थियो छा? पंहिंजो पाण खे मारी तूं पंहिंजो पाण खे मारी जे गमदिल राबेल खे वठी वञे। चरिया सारंग अबो मुंहिंजी हयातीअ में ख़ुशि न आहे त पोइ मां ज़िंदा रही छा कंदुसि? अरे चरियो थी वियो आहे अहिड़ी छोरीअ जे लाइ जेका पाण ई ख़राब आहे। बस अबा बस। जेकॾहिं वरी कॾहिं राबेल ते आङुर खई न, पंहिंजो पाण खे मारे छॾींदोसांइ। रब जो कसम, जेकॾहिं ॿियो केरु राबेल ते दाग हणिया न त उनखे जेरो मारे छॾिया। बस हाणे घणो थियो? राबेल सिर्फ़ मल्हार जी आहे। जेकॾहिं ॿियो को बि घोट बांझण जी कोशिश कंदो न त मुअल हूंदो चाचा।